बेही पुओ से बेही पुओ को कही पाइप फिटिंग करिया छड़ाटी पाइप फिटिंग कला कि नहीं के जानी ओहो करुची बोधे नहले कौन घर भितर खाली कच कच साउंड गेली हे गेली होली हे गेली लगली अल सी तो पाइप फिटिंग करुची पाइप को फिटिंग करुची ना तो फिटिंग करुचे अल कपाट खोल लो हेलो गली हे जाए पाइप फिटिंग करिछि पानी बाहरिनी पानी न बाहरिले सोला बुढ़ाटा पूरा मधुरी दबनी से बुढ़ा जदि अवस्था देखियो मोर जीवन नहीं जीव छाड़ गली ए अवस्था रे मु जीवी कुआडे कहलु मो मुंडो किछि काम करनी मो कोन करबी काम करन तमे कोड कोआडे पसी जाउनो हाउ तू जाए के द्वार खोल मु किछि उपाय करूछि हेले खोल ए गेली अला समय होनी खोल कौन कर तू भीतर हे प्रभु श्री कृष्ण हे प्रभु नारायण चक्रधर प्रभु मत रक्षा कर खोल जा आलो गेली आलो तो देहटा कौन गोहिया गोहिया गंधौची आलो घरे तो क्षीर नथला आलो ए घर तक दहीहरा कौन पड़ी गेलु सत कह कौन करुथलु घर भितर ना नहीं कथा कौन कि गुरुंडी गोपाल सेवा करुथली पुओटे हम बोले मानसिक करिछि मानसिक करिचु हां बा हालो गुरुंडी गोपाल को सेवा करथलु हां मते कहलुनी पर बुआ दे किए हमें मते देई थांत आउ कोना तू तो मते पाखरे दिन काढे सुआइल नहीं हा पुओ तोर हबो केमिति या मो खट्टी पारी खट्टी पारुनु ना काहे खट्टी पारुनु आसेबे एबे एठी तते पुओ देबी या मनस्कामना करिछु माने या संगे संगे या कथाटा तमे बुझी पारुन एटा होची दिन बेला आमे दिया निया कले बाचावले छुआ जन्म हबो आलो गेली तू कौन मो कथा जानी नौ तू परा मोर धांगिनी हे मानस बाबू एठे कमिड़ी चलबनी टिके पाठास चलो गोविंद सारे टिके पाठास पका ए गेली आलो रातिटा बा मो पई कालो हे जाईची मते अंधार कोना सेठी पाई मु किछि देखि पारु नै सेठी पाई पूरा तकिया जाकी की सोची नहले तो माही कुतिटा छी ता ऊपर गोड़ मानस बाबू एथर आस पूर्व सिक्वेन्स को आस ने
ନେଇ ପାରିବିନି ଏବେ ପା ମୁଁ ନେଇଛି ନେଇଛୁ ଭଲ ହାରାମ ଦାଦି ମାଇକି ନା ମୁଁ ତ ଘରେ ନଥିଲି ତତେ ଦେଲା କେସେ ମାନେ ମୋ କହିବାର ମାନେ ହଉଛି ମୁଁ ଗୁରୁଣ୍ଡି ଗୋପାଳଙ୍କର ବିଭୂତି ଏବେ ନେଇଛି ବା ନେଇଛୁ ହଁ ବିଭୂତି ନେଇଛୁ ତାହେଲେ ବାଲୁଙ୍କେଶ୍ୱରଙ୍କର ପାଦୁକ ନଉନ ଆସେ ମୁଁ ତତେ ପାଦୁକ ଦେବି ଆଉ ତୋର ପୁଅ ହବ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଦିବାକର ପ୍ରଭୁ ମତେ ରକ୍ଷା କର ହରି ହଉ ତୋର ଭାରି ଭକତି ତୋ ଭକତିରେ କୃଷ୍ଣ ଆମ ଠାକୁର ଘରୁ ପଥର ମୂର୍ତ୍ତିରୁ ଜୀବନ୍ତ ହେଇଗଲା ହ୍ୟାଲୋ ଗେଲି ଓ କୃଷ୍ଣ ଇଏ କି ଅଭଦ୍ର କଥା କହୁଛନ୍ତି ଯୋଗଣୀ ଖିଆଟା ବୁଝି ପାରୁନି ଆଉ ବାବା କଣ ସେଇଆ କହିଲେ ଆଉ ବାବା କଣ ପେଡିଆକୁ କହିଲେ ଆଉ ବାବା କହିଲେ ପତ୍ନୀଙ୍କର ଇଚ୍ଛା ସହିତ ଦେହ ସମ୍ପର୍କ ରଖିବା ଭଲ ନୁହେଁ ଓହୋ ବାବା ତାହେଲେ ତ ମନ କଥା ବୁଝି ପାରୁଛନ୍ତି ଆଉ ବାବା କୃଷ୍ଣ କୃଷ୍ଣ ତମକୁ ମାନିବାକୁ ପଡିବ କୃଷ୍ଣ ବାବା ଗେଲି ବାବା କଣ ଅର୍ଦ୍ଧଲଙ୍ଗଳା ହେଉଛନ୍ତି ଓହୋ ଏ ଝାଡ଼ା ଫାଡ଼ା ମାରିଥବ ଇଏ ଆମର ଲାଟିନ୍ କି ଝାଡ଼ା ଯାଇଥିବେ ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ଗାମୁଛା ପିନ୍ଧିକି ଆସେନି ଏ ଗେଲି ଗୋଟେ କାମ କରେ ତୁ ଗୋଟେ କାମ କରେ ବାଲ୍ଟିଏ ପାଣି ଆଣି ବାବାଙ୍କର ମଳଦ୍ୱାର ପାଣି ଆଣି ସଞ୍ଚାଳନ କରିଦିଅ ପରିଷ୍କାର କିଳକିଳା ନାଦ୍ରିବି ମୋର ଅବସ୍ଥା ନାହିଁ ଛୋଟା ଗୋଡ଼କୁ ସବୁ ହାଡ଼ ଚାରି ଖଣ୍ଡ ପ୍ରଭୁ କୃଷ୍ଣ ଆଉ ନାଦ ନାହିଁ ମୁଁ ସହିପାରିବି ବୁଝିବନି ତୁଣ୍ଟି ଚିପି ଦେବାକୁ ଇଚ୍ଛା ବାବା କଣ ସେଇଆ କହିଲେ ଆଉ ବାବା କହିଲେ ଦିଟା ଚେରମୂଳି ଦେବେ ସେଇ ଚେରମୂଳିକି ଖାଇକି ଆମେ ଖଟିଲେ ଆମର ଜଲ୍ଦି ପୁଅଟିଏ ହବ ଯା ହଉ ହେ ପ୍ରଭୁ ପ୍ରଭୁ ବା ଆପଣ କେତେ ଭଦ୍ର ଲୋକ ଆଉ ଆମ ହିତରେ ଅଛନ୍ତି ଆଉ ଆଚ୍ଛା ଚେରମୂଳି ଆଣିଛନ୍ତି ନା ଆଉ କ'ଣ ଆଣିଛନ୍ତି ହଉ ଯାହା ଆଣନ୍ତୁ ଆପଣ ଦିଅନ୍ତୁ ମାଲଦାର ପ୍ରାଇସ୍ ଗେଲି ଇଏ କ'ଣ କହିଲେ ଏଇ ମଳଦ୍ୱାର ଏ ବାବାର ମୁଁ ସମ୍ଭାଳି ପାରିବି ନାହିଁ ସେ ମଳଦ୍ୱାର କଥା ମୁଁ ସମ୍ଭାଳି ତୁ ସମ୍ଭାଳେ ଅନେଇଲ ଇଚ୍ଛା ତମ ତଣ୍ଟିକି ଯୋଉ ଶାବଳ ପକେଇକି ଚଢିଯା ବାବା କଣ ସେଇଆ କହିଲେ ଆଉ ବାବା କଣ କହିଲେ ତମେ ବୁଝିପାରୁନ ସୁଧ କାରବାର କରୁଛ ବୁଝିପାରୁନ ସୁଧ କଲେ କ'ଣ ହବ ସେଇଟା ଇମେଲ ସେଇଟା ଫିମେଲ ଓ ମେଲ ଫିମେଲ ଆଚ୍ଛା ବାବା ଦଉନାହାନ୍ତି ମାଡ୍ରୋସ୍ 20 ମାଡ଼ି ବସିକି ଗେଲି ଏ କଥା କ'ଣ କହିଲେଣି ସେ କଥା ମୁଁ ଜମା ଜାଣିବିନି ମାଡ଼ି ବସିକି ଘାଣ୍ଟିବେ
ପଦ ବୋଧେ ଭୁଲ ଭାଲ ହେଇଗଲା ଆଉ ବାବା କହୁଛନ୍ତି ବହୁତ ବଡ଼ ଅନର୍ଥ ହେଇଯିବ। ବାବା ଆଗ ସେ ଯୋଉ ଚେରମୂଳି ଅଛି ଦିଅନ୍ତୁ। चोर काचिया फुड़की खोल बाबा कौन कहले आमर धोती खोल ता तले जो भीतर जिन ताकू खोल। ओहो बाबा बोधे इंजिन फिंजिन चेक करिवे। बाबा इंजिन भल नहीं आपण जानतु भाड़ी पोषाय ओने मारी के तुम दांत कहले बाबा कौन छैया कहले बाबा कहले तांको 2500 टका दियो से बृंदावन को गाड़ी घोड़ा करके जिबे। ओहो जाहू मोर की भाग्य बाबा नीचे गाड़ी भड़ा करके जिबे मस्ते पैसा लगू। अच्छा हौ ने जोगण क्यों दोबन ना ना बेल चुप थोड़ा ये को ट्रेन है गला भाविले कौन ट्रेन किंतु बाबा मु हेउची शुद्ध बेपारी गोदा महांती आउ मोर जदि चेरमूली काम न देला मु बटिका पछे किणी की खाइबी किंतु पैसा पाई मु वृंदावन ए गेली ओ ये बर्तमान तो प्रभु पळैले गोटे काम करे तू गोटे खा मु गोटे खाऊ। धन अरे हे कोटा मेले कोटा फीमेल आ मन पड़लानी आ किए पचारुवा सुनो सुनो से जा हो मु तमु खाइ दछि त मते तमे बहुत मते प्यार आउ ने अजब अजब लगुच सतरे मुझे गोटे हूँ अंडीरा हेलो गेली लाको खाइला परे मोर मेन जिनिस कहीं उभा हो जाइलो गेली हेलो कि औषध देला हेलो चेरमूली ना से को बटिका देला परा कृष्ण मते माइक करी देलु रे जाति माइकिन